पनुआकल सुल्तानपुर वेझो पसंद जो प्रणो कंदड़ जोड़े पारां एहतजाज कंदे तहफ़्फ़ुज़ जो मुतालबो कयो वियो। सुल्तानपुर कैंट थाणे जे हद ॻोठ मेहार खान वासी नौजवान शाहिद अली जतोई लाहौर वासण नारी महक ज़हरा आवाण सखर जी अदालत में प्यार जो प्रणो करे छॾियो आहे, जंहिं प्रेमी जोड़े पारां तहफ़्फ़ुज़ लाइ मीडिया अॾो एहतजाज कयो वियो आहे। इन मौक़े ते नारी महक ज़हरा ख़ातून धीअ मोहम्मद इमरान अवाण मीडिया खे ताहींदे ॿुधायो त मूंखे केर बि वरगलाए या अगवा करे न आयो आहे। मां पंहिंजी रज़ा ख़ुशीअ सां घरां निकिरी सखर जी अदालत में ॻोठ मेहार खान वासी नौजवान शाहिद अली जतोई पुट अरसलाह जतोई सां पसंद जो प्रणो कयो आहे। प्रेमी जोड़े एहतजाज कंदे SSP सखर DIG सखर IG सिंध ऐं सिंध हाई कोर्ट खे अपील कई त असांखे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।